जोहार हे संगवारी हो, ए दार मैं सांप बिच्छी, कुकुर बिलाई, चिरई चुरगुन के छुटमुट जानकारी लेकर नहीं, एक मदद के आस से आए हूँ। आप मन देख सकत हो ये जोड़ी ला, ए मन हे मजदूर वर्ग के, अउ इकर बच्चा होए अभी ऑपरेशन म। इकर समस्या रहिस कि बच्चा ला बहुत दिन ले काफी बुखार आथे। एती ओती जानकारी ले के बाद पता चलिस कि एमन ह छोटकन झोपड़ी कस बना के रहत हे, जेमा टीना छाए हावय, अउ टीना ह बहुत ज्यादा गर्मी करथे। तेकर ना लेके पूरा दिन लइका ला लेके पेड़ के तरी म बइठे रथे, अउ कूलर तो है नहीं, अउ पंखा बिगड़े, त ए दार मजदूरी मिलही, तहाँ पंखा ला बनवाबो, अइसे करके बात करिस हे। अउ लइका के शरीर अतका तीपत रहिस हे संगवारी हो कि मैं का बताऊं, मोरे जी ह एकदम कइसे लगे लगिस। मैं अपन ती ले तो आर्थिक मदद भी करे हंव, दवाई पानी भी दिए हंव, लेकिन जे भी राजकिशोर नगर पाटलिपुत्र के आसपास रथे, ते मन एकर मदद कर सकत ह संगवारी हो। 10, 20, 50, 100 जइसना भी दे सकत ह, तइसना देहे के मदद कर लिहा। अउ सबले बड़े बात अउ जरूरी बात ये हे कि एकर बर जो छोटा सा बच्चा हावय, जे अपन जिंदगी जिए के संघर्ष करत हे, एकर बर आप मन जइसे भी दान कर सकत ह, जे आप मन के उपयोग म नहीं होही, जइसे मच्छरदानी होगे, झूला होगे, एमन सब चीज ला दान कर सकत ह संगवारी हो। एकर पता हर हे राजकिशोर नगर म लोयला स्कूल के बाजू पाटलिपुत्र जो कॉलोनी, जेमा चौकीदार के घर के बाजू म या फिर आसपास हावय, एमन रहत हे। त संगवारी हो, आप मन से हाथ जोड़ के यही निवेदन हे कि आप मन मदद जरूर करहू। जय जोहार।